Hello guys, good afternoon. तो guys आशा करन तुहनी मन सब ठीक ठाक आहा और हमने भी ठीक आही। एखन बाजेल 12:15। तो मैं फाजिर से उठ के काका काम मन कर लो से मन के शेयर करे नहीं पारलो। तो मैं एखन से शुरू करत हूँ। तो जा जा कर लो से मन के बैक कैमरा तुहनी मन से शेयर करूँ। तो तुहनी मन आज मोर संगे संगे रहा। आशा करूँ तुहनी मन के आज के ब्लॉग भी बहुत अच्छा लगे। नया ब्लॉग नया दिन। तो बाबू करे दिन हाल हो जाए। टाटा करो, পা দাও। তোমরা ভালো আছো বলো। तो चला तुनी मन संगे संगे रहा। मैं पूजा मान दिलो से मन के काका काम मन कर से मन के थोड़े थोड़े बैक कैमरा में शेयर करो ना। तो आज एखन बाजत दिखी दिखी दी बाबा घड़ीटा देखाई घड़ीटा देखाई घड़ीटा। तो एखन बाजत है कने घड़ी दे 12:30 नी बाईছে 12:15। तो आज धामाधाम काम मन हो गया। तो चला तुनी मन संगे संगे रहा और बाकी मन के शेयर कर मैं बैक कैमरा में। तो गैस देखा पूजा घर ए मैं पूजा दे दी हन। तो प्रसाद मन के भी उठाई दिलो। तो चला संगे रहा और बाहरे चला मैं का कर से मन के शेयर करत हन। तो बासन मन के भी मांज दी होने दे और कपड़ा मन कल तो कपड़ा धोए नी रहोन। पानी सारा दिन से लगिन होले कल के राज के मिलाए गे ढेर बगरा कपड़ा हुई जाहे। तो रौद करी तेर लगलक होले कपड़ा धोलो तो रौद भी नहीं करलक। तो चला भात घरे काका पका हो से मन के तुहनी मन से शेयर करो ना। तो आज पका हन काकड़ोल भाजा और चिचिंगा आलू भाजा और रहे हिया मछली झोर बेगुन आलू दी के। तो गाइस आज मैं चिंगचांग करके पका हन काले कि हमनी के राइज दोपहर बेला एक जगह बर्थडे पार्टी निमंत्रण है। तो बाबू मन के दुई बाबू कर और मोर और बाबा हर के तो नहीं खे तो तभी दी क्या हुई। तो हुआ जब से लगिन थोड़े थोड़े करके पका हो। और देखा मोर इगो है के माइक्रो ओभेन। तो माइक्रो ओभेन के तो एखन उतना दरकार नहीं खे, जखन ठंडा पड़ेल तखन ही दरकार होल। और देखा सुमित गो ड्यूटी जाए ओगो खाना खाते एखन एखन खाना खाए खुआई के ओगो ड्यूटी निकली। और मैं थोड़े कुन बाबू के ली के बाहरे जाबू रास्ता बाटे और आय के मैं इके नींदवाबो। नींद से उठी होले रेडी उडी करके जाब दोपहर बेला जेहेतु तो 3 बजे। तो बाबू मन स्कूल से चल आलाई और मोके देखा दे रेडी मन हुई हो। तो एक जगह जाब तुनी मन संगे संगे रहा। बाबू मन स्कूल से आलाई बाबू के सांग हर के जन्म माने सांग हर के दीदी हर के जन्मदिन। तो आज 12 बजे खियन पियन है तो दोपहर बेला जेके कहें। तो हमने जाती सब यह जगह हमार घर से ही थीन। तो बड़का बाबू छोटका बाबू दुई जन के रेडी करुआ हन मैं। तो तुहनी मन एखन निकलो तो तुहनी मन संगे संगे रहा। उतना ले मैं तार आगे कपड़ा के उठाई दो ना। तो बाबू को अलग स्कूल से ओके धाम रेडी करवाई दिलो और छोटका बाबू के तो मैं रेडी करवाई रहोन और मैं रेडी हुई रहो। हल्की दोपहर बेला बाबू अवल 3 बजे स्कूल से और आगे भागे नहीं रेडी करवाए रहा और देरी हो जाता। तो कपड़ा के उठाई के जाथुन कारण ढेर बगड़ा कपड़ा है जेमन सुखलक से मन को उठाई देहुन जेमन भिंजल भिंजल सेवन आहे और पानी पानी वेदर ऐसे पिंधे और धूड़ा में जाबू तो ओढ़ना लेके जाए पड़ी। तो चला तुनी मन संगे संगे रहा काका शेयर करे पारबू करबू। আমি তো বিশাল পিএইচডি করে আসছি না, কেক কাটা দিব নি পরে ভিডিওটা দিয়ে দিব। কেকটা খুব টেস্টি হয়েছে। আমাকে না কি হয়েছে तो guys finally cake काटल हो गेलक और बाबू मन दूसरा वाला रूम में खेलो था। तो मैं बाबू मन से आहोन देखो थुन मन के और मोर सांगो गो सबके भात मन दो थे भात खाए बैठ माने खाए के लिए बैठ दिलाई से मन के परिवेशन करो थे देवो थे। तो हमनी के भी बोला खाए के लिए जखन खाए बैठली तखन तो से ही गरम करंट चल गेलक और मैं तो मन के खाए मन के शेयर करे नहीं पारलो। डायरेक्ट दे काका हुई से मन के शेयर करत होन। तो हुआ हुई रे फ्राइड राइस। चिकन, पापड़, चटनी, पायस और पनीर तरकारी। तो ई मन के खाली पीली और बागरा नहीं बैठली मुरुग आराम नहीं बाबू मन रह के नहीं खोजत हैं। तो घर चल कहे के लगे है के छोटका बाबू भी बड़का बाबू भी। और मोये जे बर्थडे पुचकी लगिन कुर्ती गिफ्ट कर लो और गिफ्ट करके हमने खाना पीना अच्छा से खाली पीली और घर ली के चल आलो बाबू मन के हिटते हिटते हेठिन तो भीरे। और मोर छोटका बेटा तो राख के नहीं खोजत है और बड़का बेटा वो दुइयो जन मुरु गरमात हैं कहत हैं। तारपरे और चला घर जाइल अरे घरे आली। और मोर घरे तो थोड़े फैन चालू थे माने इन्वर्टर आहे से लगिन। तो आई के मैं पूरा शॉप मन के खुल दिलो बाबू कर। तो चला देखा थूँ मैं तो ओ दे खड़ा है पैम्पास पहन के और उसको खुल वो बाखर सुई थे दे। तो चला तुमने मेरे संगे संगे रहा इधर पीछे और थोड़े पीछे आओ तुम मैं। तो देखा गाइस सन्ध्या देवाल हो गया सब कोई के शुभ सन्ध्या। तो मैं सन्ध्या दिखे भात घरे ढुकलो। तो भात घरे ढुक के चा बनाल हो गया। चा पीते पीते तुमने मन से बात करो ना। तो आज रात से मैं मा ये सन्ध्या बेला तो खाई पी के निंदाई के हमने सोभार निंदाई रही मुरुख पानी आवला काइज। तो सोभार निंदाई रही निंदाई के उठली उठे उठा के सन्ध्या मन दी के चा मन ये देखान। तो चा पीते पीते तुम से बात करन मैं आज तो रान्ना घरी माने रान्ना घरे ढुके पड़ी और रान्ना रात घरे ले करे पड़ी। तो आज करबो हलो चिकन और फ्राइड राइस। तो तुहनी मन संगे संगे रहबा तुहनी मन के डिटेल से मैं शेयर करबो और तुहनी मन के बहुत अच्छा भी लगी। अच्छा लगे हुले like comment share and subscribe कर देबा। और जे मन मोर नया व्यूअर्स मन हा से माने होला जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दे पाशे थाका बेल के बजाय देबा ताकि मैं नया वीडियो अपलोड करबो होले सबकर से आगे तुहनी माने सबकर से पहले तुहनी के में नोटिफिकेशन चल जाए। तो चला तुहनी मन संगे संगे रहा मैं का का करबो से मन के शेयर करबो तुहनी मन से। तो गाइस हमने मन के चा मन पियल हो गेला। पी के दे मन के काटा काटी करल होला काजू किशमिश और होला बीम्स और मैं देखो भात चढ़ाई दी हन। तो मैं पकाबो फ्राइड राइस और चिकन। तो दुनी मन संगे संगे रहा। गाइस भात चढ़ाई दी हन। भात के भी बेसी पकाए नहीं लगी जल्दी उतराए पड़ी। तो मैं जे बीम्स का इठो नहीं बीम्स के दी देबो भात में और काजू किशमिश आहे सेके उतराए के माने 1-2 मिनट माने उतराबो सेका थोड़े का आगे दी के भात के उतराई देबो। तो मैं ऐसन मोर ऐसन कर के पकात हूँ मैं जल्दी हुई। तो तुहनी मन रहा संगे संगे सब कुछ के डिटेल से शेयर करबो फ्राइड राइस कैसे बनाए। तो देखा भात को हुई गला ओके दी के थोड़े देर डपकलाक और ये काजू किशमिश के दी दिलो भात को उतराबो उतरा के पिसाई दो ना। तो कैसे जे मार पिसा दिले ते भात ऐसे दिसत है। तो बस फ्राइड राइस लेगिन तो गाजर बीन्स और होला कैप्सिकम लागेला और काजू किशमिश और थोड़े माने थोड़े होला बीन्स के भात में दी हो। और इकर में है आलू आदि प्याज लहसुन मिर्चा इगो हुई चिकन। तो तू निकल दादा भाई ड्यूटी जाके आगे बाजार जाए रहे और ई मन के बाजार करके आनला काका लगी से मन के बाजार करके आनला आइन के चामन खालक चामन खाए के थोड़े कटाकटी कर दिलक बाबूली के नहीं तो नहीं होएला थोड़े कटाकटी कर दिलक। तभियो बाबू कितना बेर आवत है चाकू धारो थे आलू धारो थे छीली। तो तुहनी के दादा भाई मन के काट कुटा के वो चल गलक ड्यूटी और मैं दियो बाबूले कार्टून दी हो और खेलना मन के दी हो मन खेलो था और टीवी भी देखो था। और घर के तो का अवस्था तुहनी मन के पीछे देखाबो माने छुआ मन के संगे बड़का मन नहीं रहेन होले मन के जा मर्जी ताई करें हिने हुने फीक के ओगछ हलो काइर के माने घर के अवस्था माने का कर दे हैं टस नस। तो যাই হোক मैं एखान तुहनी मन से मैं फ्राइड राइस और मांस एक बारे बैठाबो। तो देखते रहा मोर संगे संगे रहा तुहनी मन के आजकेर ब्लॉग जरूर अच्छा लगी और बहुत अच्छा लगी। तो चला। तो गाइस देखा बाबू मन बालिश मन से खेले के लाइक है। तो मैं दूसरो वाला रूम में मन लगिन ढेर बगरा खेलना मन के निकलाई दे रोन खाट में खेलबन कह के। तो छोटका बाबू खेले ला उ खाट में होले उकरे लगिन मैं निकलाए रहो ना, और बड़का बाबू तो टीवी देखेला। तो उगो हुआ नहीं खेल के उकर दादा हटिन चल और सब बालिश मन के ली के आहे आओ दादा हर के सूते कई है उकर ऊपर सब बालिश मन के लादो थे थाक थाक करके, और उकर ऊपरे अपने भी बैठी। तो उसने बैठे खोजत रहे तखन गिर जाए रहे, तो कांदलाक ढेर देरी तो को चुप करा लो। तो चला भात घरे ढुको ना देखन चिकन के बैठाई दिहन। तो चिकन के एखने बैठालो थोड़े कुन भाजा हुई होले हलुद जीरा माने मसला मन के দিব। तो भाजा भाजा हो गया मैं मसला और आलू के दी दिलो। तो चिकन को कषा होते रही बटे अच्छा से नाड़ा घाटा करके माने दुइयो चूल्हा में मोर धामाधिम एक संगे हो जाई। तो एक पखा फ्राइड राइस के लागिन मैं गो भाजे के ले कढ़ाई चढ़ाई दिहन, और एक में गाजर के छूट दिलो। देखा गाजर के हल्का माने जेरकम फ्राई करे सेरकमे जैसे माने हल्का फ्राई बेसी डीप भी नहीं। तो भाजा हो गया गाजर। तो इकरे में मैं बीन्स और कैप्सिकम इमन के भाज दिबो। तो थोड़े कुन बीन्स तो मैं भात में दी रहलो भात पिसाई के आगे, और थोड़े कुन भाजे के लिए राखन। तो यदि बीन्स भाजा हुआ थे तारपरे कैप्सिकम भाजा हुई। तो मैं सबके भाज भुजाई के सो बीन्स और कैप्सिकम और गाजर सबके भाज भुजाई के मैं सबके भाज भुजाई के एक जगह राखन, कारण आलदा आलदा राखबो हल भी तो एक एगो जिनिस में माने भात में ही दिबो से लागिन सब जिनिस के भाज के एक जगह राखन। दे देखा तो मैं इकार में नहीं लबन माइक के राख देबो। तो थोड़े लबन देबो ना, लबन माने नॉन के दी के अच्छा से माइक के राख देबो होले सब में राइन जाई। और ई बाटे के लबन नॉन दी के राख दन थोड़ी देरी रिही, और ई बाटे दे कढ़ाई में तेल गरम होलक पापड़ भाज दन। आमर बेटा मन तो पापड़ खाए के लिए भालोबासेन, तो चिकन हुई है पापड़ रहल से और अच्छा हुई। तो थोड़े गुण पापड़ भाजो ना ओहे तेल में। तो थोड़े गुण पापड़ भाज दिलो। ई पापड़ के होलक मोर बड़का बेटा छोटका बेटा दुई जन पतियाय ना, और माने ओकर बाबा हर भी काका हर भी और खाई। तो पापड़ भाजा हो गया मोर फाइनली। तो थोड़े कुन सादा तेल रहे ओकर में मैं घी दी के थोड़े कुन आदि थे तो कर रहन सेके दिलो, और आदि थे तो करल पीछे ओके थोड़े कुन भाजा भाजा करके इकरे में मैं एलाच और दालचीनी और होलका लौंग और होला इमन के दी के थोड़े कुन भाजा भाजा करके मैं गनी जे भात के सेद्ध कर रहन माने काजू किशमिश और बीन्स दी के से भात के मैं दी दो ना। तो हियाँ तो घी दे वाला है नहीं, इतना अच्छा माने फ्लेवर निकल है माने ऐसे लागो थे हो गया तैर। और बाकी मन तो बाचाला है बाकी मसला मन। तो लबन माइक के जे राख रहन मैं भाजा मन के से मन के भी दी दो ना। एक बारे नाड़ा घाटा करबो होले एक बारे माने सामान से मिक्स हो जाए। तो इकार लागिन एदे मिक्स हो गया इकार लागिन मैं चीनी और थोड़े कुन एलाच के मिक्सचर में ग्राइंड कर सेके दिबो और घी दी के उतराई दिबो। तो फाइनाली हो गया। तो गाइस मैं फ्राइड राइस और चिकन पकालो। तो मुर्ग गरम से कैसे गरमाए के थैया हो जा होले नहालो ना नाइटी मन के दूसरा पिंधलो और बाबू मन के खाई दी दिलो से मन के तुम मन के शेयर नहीं कर लो। तो तोहर दादा भाई नहीं आहे आवे होले हमने खाना पीना खा और तुम मन के शेयर करबो। मन 12 बजे वाला है उनके दादा भाई इतने कुछ लगे और बाबू भी नहीं नींदा है खान खाना उना खा देखिन एगो बैठा है कि किया पड़ी। तो रोज दिन उसने होल हमने के 12 बजे खाते पीते नींदाते 1:30 2 और मोबाइल में एडिट उडिट करे रहे तो और देरी होला। तो चला संगे संगे रहा खाना पीना खाब से मन के शेयर कर। तो गाइस मैं बाबू के निंदवाई कर लिए दुई बार चेष्टा कर लो नी नींदालाक। तो तुनी के दादा भाई आ गया मैं भात हेरो थोने खान खाना पीना हुई हमनी कर। तो रात 12 बजे खाना पीना। तो যাই হোক फ्राइड राइस और चिकन पापड़ दी के खाना पीना। तो तुहनी मन संगे संगे रहा। तो थोड़े कुन खाई के शूट का माने कैमरा सेट करो थे से जगन बाबू को भी जा है देखो थे। और गाइस जैसे फ्राइड राइस दिसो थे उसने है ऊपर से भी ज़्यादा टेस्टी हुई जा है माने इतना अच्छा हुई मोहे रान्ना कर लेकिन नहीं लगो थे मोहे कर तैर। तो सही टेस्ट हुई है खाए के लिए चिकन भी और फ्राइड राइस भी। तो चला तो मन संगे संगे रहा देखते रहा। तो गाइस तखने हमने दोपहर बेला बर्थडे पार्टी जाई रही, तो हमने तो फ्राइड राइस खा ली और तुहनी के दादा भाई और सुमित इबार नहीं खलाई होले मैं आई जे रात घरी से चलते भी बना लो और घरे 2 दिन आगे से बनाबू बनाबू कह के स्विच रहोन। तो घरे बनालो होले इतना अच्छा हुई है, मोके नहीं लागो थे मैं बना हूँ तेर। तो चला तुहनी मन संगे संगे रहा और आज के वीडियो के फुल देखबा, स्किप ना करबा, जरूर अच्छा लगे तुहनी मन के। और जेमन मोर नया व्यूअर्स हा से मन जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर देवा और पासे थका बेल आइकन के ऑन कर देवा। और मोर व्यूअर्स मन जे कोई भी देखो था कमेंट करबा जरूर से जरूर, ताकि मैं जानबू के कमेंट करो थे और के देखा थे। तो चला आज ब्लॉग वीडियो के हेटिन सिरान, तुहनी मन से मोर नेक्स्ट ब्लॉग में देखा हुई। टाटा बाय।